संगवारी हो, एक चीज मोर दिमाग में घूमत रहिस हे, मैं आप मन ला पूछत हूँ, अगर आप मन के पास वो चीज के जवाब होही त कमेंट करके बताहू। हम हिंदू मन के जब भी तिहार रथे, वो तिहार में कभी भद्रा लग जथे, कभी ग्रहण लग जथे। जैसे कि अभी पितर बैसकी हे, बहुत मन पितर बैसकी जो है कल मानत हे, यानी कि 7 तारीख को मानत हे, बहुत जन 8 तारीख के मानत हे। 7 तारीख के मानने वाला रहिस, लेकिन नहीं मानत हे, तेकर कारण का हे? का कारण हे? चंद्र ग्रहण लग गे से कथे संगवारी। ग्रहण लग गे कि कथे। त हमर हिंदू मन के तिहार में कभी ग्रहण लगत हे, राखी तिहार में कभी भद्रा लगत हे, देवारी तिहार आथे, फिर ग्रहण लग गे करके मातर अउ गोवर्धन पूजा के बीच में एक घाव गैप हो जाथे। मोला ये समझ नहीं है, हिंदू तिहार मन में इतना ज्यादा भद्रा अउ ग्रहण काबर लगथे, ये चीज ला मैं सोचत रहूं। अगर आप मन कोई हमर वीडियो देखत हो त आप मन कमेंट करके बताओ, ये सब चीज हमर मन के तिहार में काबर होथे तेला। हमेशा इसने होथे पूरा छत्तीसगढ़ में, कोनो जगह तीजा तिहार ला जो है एक दिन पहली मानथे, कोई जगह एक दिन बाद में मानथे, कोई जगह राखी तिहार। आज तुंहर गांव डाहन कब हे कृष्ण जन्माष्टमी, हमर गांव डाहन तो काली हे कथे। कृष्ण जन्माष्टमी सब डाहन एके दिन होना चाहिए, काबर कृष्ण भगवान एके दिन जन्म लिस ना, दू दिन ले थोड़ी जन्म लिस हे। त सब डाहन, तुंहर डाहन के तारीख के हे, हमर डाहन तो ये तारीख के मानत हे, ऐसे सब सुने ल मिलथे। आप मन बताहू संगवारी हो कमेंट करके, हमर तिहार मन में भद्रा अउ नक्षत्र कोन लगात हे।